नमस्कार, जै माता दी तुसें सारें गी। ते तुसें सारें दा स्वागत ऐ गुलिस्तान डोगरी खबरें पर। ते अ'ऊं तुं'दे कन्नै प्रियंका चौधरी। गल्ल करां जेकर एह् मचेल यात्रा गी लेइयै, ते उत्थै थमां खबर सामनै निकली आवा करदी ऐ ते बड़े सारे जातरू जेह्ड़े न, ओह् हेलीपैड सर्विस जेह्ड़ियां बी हैन, उ'नेंगी लेइयै किश ना किश गला करदे न। पूरी खबर केह् ऐ, किस चाल्ली कन्नै एह्दे पर सवाल जवाब होआ करदे न, तुं'दे समक्ष रखदे आं कि इस बारी मचेल यात्रा दी जिम्मेदारी प्रशासन गी सौंपी गेदी ऐ ते बेशक एह् पूरी जिम्मेदारी प्रशासन गी दित्ती गेदी ऐ, लेकिन ओह्दे बावजूद प्रशासन अपनी इस जिम्मेदारी गी नभाने गित्तै विफल साबत होआ करदा ऐ। मूलभूत सुविधा दे आधार पर अस एह् गलाई सकने कि जातरू जेह्ड़े मचेल यात्रा गित्तै आवा करदे न, ओह् दरबदर होआ करदे न। दूई ओर मचेल यात्रा गित्तै जेह्ड़ी हेलीकॉप्टर दी सेवा ऐ, हेलीपैड दी जेह्ड़ी सेवा ऐ, ओह् देने आह्ली जेह्ड़ी कंपनियां न, जेह्दे च एरो एविएशन ते आर्यन बैरो कोटक मनमानी जेह्ड़ी ऐ, ओह् करा करदे न। ते ऐसी शकैतां जिसलै सामनै आंदियां न ते मन बी थोह्ड़ा जेहा उदास होंदा ऐ, लेकिन फ्ही बी समझने आह्ली इत्थै एह् जरूरत ऐ कि मचेल यात्रा गी लेइयै किन्नी त्यारियां कीती गेदियां हियां ते किस चाल्ली कन्नै प्रशासन गी एह् कम्मकाज दित्ता गेदा हा। हेलीकॉप्टर सेवा देने आह्ली कंपनियें दी मनमर्जी ते दुर्व्यवहार दे चलदे गुलाबगढ़ ते मचेल च जातरुएं गी, सैलानियें गी, माता दे भक्तें गी परेशानियां चुक्कना पौंदियां न। केई बारी मौसम खराब होई जाने दे कारण हेलीकॉप्टर नेईं चली सकदे, जेह्ड़ा कि स्वाभाविक ऐ। जिसलै मौसम खराब ऐ ते ऑटोमेटिकली हेलीकॉप्टर जेह्ड़ी सेवा ऐ ओह् ब्हाल नेईं होई सकदी ते जातरी केई बारी अपनी बारी दा इंतजार बी करदे न। लेकिन जिसलै हेलीकॉप्टर उड़ान भरदे न, जां ते पैह्लें सफारश आह्लें गी लेइयै चली जंदे न ते जेह्ड़े बाकी आम जातरू न, ओह् सिर्फ इंतजार करदे रौंह्दे न ते अपनी बारी गित्तै इंतजार करदे-करदे अपनी इस यात्रा च ओह् बी विलंब जेह्ड़ा ऐ उ'नेंगी होंदा रौंह्दा ऐ। हेलीकॉप्टर कंपनियें दी गल्ल करचो ते जातरियें गी फिलहाल कोई सुविधा जेह्ड़ी ऐ ओह् नेईं देआ करदी ऐ, क्योंकि एग्रीमेंट दे मताबक हेलीकॉप्टर कंपनियां जातरियें गी बैठने गित्तै कोई बंदोबस्त करना चाहिदा, लेकिन ओह् बंदोबस्त नेईं ऐ। शौचालय होना चाहिदा, पीने दी पानी दी व्यवस्था होनी चाहिदी, एह् त्रैने व्यवस्था उत्थै हैन्नी न। जातरू जेह्ड़े न ओह् दरबदर होआ करदे न ते किश दिन पैह्लें बी लोकें दी शकैत आई दी ही कि कुतै ना कुतै हेलीकॉप्टर कंपनियां जेह्ड़ियां न ओह् उं'दे पर लगाम कस्सन ते उ'नें हायर अधिकारी हे जेह्ड़े, हायर ऑफिशियल्स हे, उं'दे कन्नै मलाटी करियै आपूं जेह्ड़ी एह् गल्ल ऐ ओह् डीसी तक्कर पजाने दा प्रयास कीता हा, लेकिन अजें तक्कर ओह्दे पर किश बी जेह्ड़ा कम्म ऐ ओह् नेईं कीता गेआ। ते जरूरत पौने पर जमा कराई गेदी सिक्योरिटी राशि को बी जेह्ड़ा ऐ ओह् जब्त करी लैंदे न। ते ऐसे किश वाक्ये जेह्ड़े न सामनै आवा करदे न, लेकिन किश बी ऐसा नेईं होआ। ते दिक्खने गी एह् थ्होआ कि जिस डीसी कन्नै उ'नें गल्लबात कीती ही, उस डीसी दा तबादला जेह्ड़ा ओह् करी दित्ता गेआ। ते ओह्दे परैंत अजें तक्कर इस पूरे कम्म दी दिक्ख-रिक्ख जेह्ड़ी ओह् एसडीएम करा करदे न, लेकिन कोई कार्रवाई जेह्ड़ी ऐ ओह् लब्भा दी हैन्नी ऐ। जिस चाल्ली कन्नै जातरू जेह्ड़े न परेशान न, माता दे भक्त जेह्ड़े परेशान न, ते प्रशासन दे प्रति यात्रुएं च इस वक्त रोष ऐ। जिस चाल्ली कन्नै अमरनाथ यात्रा दी गल्ल करचो ते उसी हर संभव प्रयास कीता गेआ उसी सफल बनाने गित्तै। सिर्फ इक प्राकृतिक आपदा गी छड्डियै जेकर एह् गल्ल करचै ते हर चप्पे-चप्पे पर बंदोबस्त ऐ ताकि यात्रुएं गी किसे किस्म दी कोई परेशानी निं होऐ, ना खाने-पीने दी, ना रौह्ने-बौह्ने दी। लेकिन मचेल यात्रा च जे लोक जा दे न, उं'दा इ'यो गलाना ऐ कि इत्थै संभव जेह्ड़ी सुविधा ऐ ओह् नेईं ऐ। जिस चाल्ली कन्नै एह् जिन्ने बी लोक न इं'दे च रोह् ऐ ते अपना रोह् जेह्ड़ा ऐ प्रगट करा करदे न। फिलहाल तुस इस बारै केह् सोचदे ओ? जिन्ने बी बाह्रों सैलानी जेह्ड़े जम्मू कश्मीर च आंदे न, माता मचेल दे दर्शन करन आंदे न, मां भगवती दे दरबार आंदे न, उ'नेंगी केह् गलाना चांह्दे ओ? फिलहाल हून तोड़ी तगर तुस मिगी इजाजत देओ। बने दे र'वो गुलिस्तान डोगरी खबरें कन्नै। जै डुग्गर, जै मां बोली। जै मां।